अहम ख़बर सां शेयर कई पिया। सांगड़ में पुलिस के मुनशियात फरोशन खिलाफ कार्रवाई जारी आहिनि। कार्रवाई दौरान 27 मुनशियात फरोशन ऐं डीलरनि खे गिरफ़्तार करे मुनशियात हथ करण जी दावा कई वई आहे। मुनशियात फरोशन वटां 7000 गुटका, पुड़ियूं, चर्स ऐं शराब हथ कई वई आहे। मुनशियात जी स्मगलिंग में इस्तेमाल थींदड़ कार ऐं मोटरसाइकिल बि हथ कई वई। जवाबदारनि ख़िलाफ़ मुनशियात एक्ट तहत केस दाख़िल कयो वियो। सीनियर सूबाई वज़ीर शर्जील इनाम मेमण जी हिदायतुनि ते कार्रवायूं जारी रहंदियूं, पुलिस जो चवणु आहे। सांगड़ में पुलिस जो मुनशियात फरोशन खिलाफ कार्रवाई जारी आहिनि। कार्रवाई दौरान 27 मुनशियात फरोशन ऐं डीलरनि खे गिरफ़्तार करे मुनशियात हथ करण जी दावा कई वई आहे। मुनशियात फरोशन वटां 7000 गुटका, पुड़ियूं, चर्स ऐं शराब हथ कयो वियो आहे। तफ़सील मालूम कंदासीं। असां लाइन ते मौजूद आहे आवाज़ न्यूज़ रिपोर्टर एडी कुंभर। जी एडी कुंभर, वधीक छा तफ़सील आहिनि, आगाह कजो। सांगड़ ज़िले के मुख़्तलिफ़ थाननि ते सूबाई वज़ीर शर्जील इनाम मेमण ऐं आईजी सदर जे हिदायतनि ते एसएसपी सांगड़ गुलाम नबी कीरे जेको आहे सो सांगड़ ज़िले के मुख़्तलिफ़ थाननि ते हिदायतूं कयूं त गुटको मंशियात उन ख़िलाफ़ सख़्त कार्रवायूं कयूं वञनि, जंहिंजे नतीजे में सांगड़ पुलिस मुख़्तलिफ़ जेको आहिनि से थाननि जी कार्रवाई दौरान 27 मंशियात फरोशनि खे गिरफ़्तार करे हज़ारे गुटका, पुड़ियूं, वॾे मक़दार में चर्स ऐं शराब हथ करण जी दावा कई आहे। तव्हांखे ॿुधाईंदो हलां त सांगड़ ज़िले के मुख़्तलिफ़ थाननि ते कार्रवाई कंदे 27 जेके आहिनि मंशियात फरोश गिरफ़्तार कया आहिनि, जंहिंमें मावा, गुटका, डीलर खाईंदड़नि खे गिरफ़्तार कयो आहे। संदसि कब्ज़े मां मुख़्तलिफ़ क़िस्मनि जा 76 70 मावा, गुटका, पुड़ियूं 185 लीटर शराब हथ कयो वियो आहे। उन खां अलावा चोटियारी पुलिस चर्च डीलर असगर अली वटां 1100 ग्राम चर्स हथ कयो वरिती आहे। जबकि मंशियात जी स्मगलिंग में इस्तेमाल थींदड़ कार ऐं मोटरसाइकिल बि पुलिस जेको आहे सो कब्ज़े में आंदी आहे। आईजी सिंध जे हिदायतनि ऐं सूबाई वज़ीर शर्जील इनाम मेमण जी हिदायतनि ते एसएसपी सांगड़ आवाज़ी न्यूज़ सां ॻाल्हाईंदे गुलाम नबी कीरे ॿुधायो त मंशियात फरोशन ख़िलाफ़ रोज़मर्रा जे बुनियादनि ते कार्रवाई जारी आहे। जी ठीक है, वही मेहरबानी एडी कुंभर अपडेट करण लाइ।